हे, जावत हे, जावत हे, जावत हे। ले तोर जाथे नहीं, देख ना। ले तोर जाथे नहीं। Hello, hello. चल बे। मिट्ठू असन कबे तो थोरे जाही बे। ले तो जल्दी लगाव नी यार। कइसे मजाक करथस भइया? जल्दी लान ना जी, खसवाहा नहीं तो। जल्दी लगा ना, अगुवा के बला दे रे, अतेक ठंडा में हमन कइसे करन? हई? अतेक ठंडा में सबो दहन जुड़ावत हे। आगी अंगेठा घलो नइ मिलत हे तुंहर गांव में। हई, अगुवा ल तैयारी करना चाहिए। हई, इज्जत के सवाल हे। या, या, या। कइसे होगे रे? कइसे गिर जाथस बे? भदाक ले, मिर्गी आ गे का? वाह। धुन तोर पाँव बरोबर नइ माढ़े का बे? वाह, ए साले पाँवे बरोबर नइ हे बे, त माढ़ेगा कहाँ? त अलकरहा च, ए, अतका ठंडा बढ़े बे रे। ए दई, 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 ए दई, ए दई वो। कइसे होगे रे, कइसे होगे? अबे 2 दिन होगे, ठंडा अब्बड़ बढ़ गे। हाँ, हमर सरी ओंठ फल चटक गे रे भाई। ओंठ ह चटक गे हे? वो हाँसबे त हम हाँसे नइ सकन। इसे मुँह ल सूचका करके इसने हाँसथन बे। अउ आएन ना। हाँ। त वहाँ आयोजक समिति वाला मन हमला भात खवाइस। हाँ। त एक कन मुँह उगलिस भाई। कइसे रे? ये दे। हाँ। दू ठक हाथ में से गोन गोन के मिट्ठू बाबा ले दे, का होय भाई? हे ददा, तोर तो हाथेच बस चटके हे भाई, तोर तो हाथ मुँहुच बस ह चटके हे, हमर तो सरी एती ओती चारों कोती कन्हार माटी का चटक गे हे। त बोरोप्लस ल नइ लगातेस बे? कतेक बोरोप्लस ल पुरबो रे भइया, हैं? एक ठो बोरोप्लस ल लगाबे, चुप परबे, त पातर पातर छबड़बे ना, त आधा ल पुरथे, आधा ल नइ पुरे, त कतेक ल चटका डारबो। त अलकरहा चटके हे रे भाई। आप मन ह हमन ल नइ जानत हो, हमन कोन हो तेला। हाँ, पहिली हमन ल जान लो, पहचान लो। मैं हरों कचरा के लइका कचरू। हाँ, अउ मैं हरों बोदरा के टूरा बदरू। त हमर दई मन ल तुमन जानतेच हो, कचरा बोदरा ला। हाँ, हमन ओकर टूरा हरन। कइसे जी? हव जी। हव। अउ हमर दई मन घलो प्रोग्राम में गे हे वहा दहन न जी। हव जी। हमन ल एती भेजिस, तुमन जाव बेटा, उहाँ रे निपटाहू, अइसे किहिन न जी। मड़ई में भेजे हे। त ले ना बे, 10 रुपया दे ना भाई, विमल ले खाहूँ रे। चल बे, तोर हमेशा मांगते दिन जाथे। साले 5 रुपये दे, 10 रुपये दे, बीड़ी लूहूँ, साले गुटखा लूहूँ। वाह। मोर कर चिल्हर नइ हे बे। वाह, देखत हस। बोल रहे हो। देखत हस साले कंजूस ला, हैं? आज डोंगरगांव में हमन नाश्ता करेन जाने, होटल ला देखिस टूरा नाश्ता करबो कि दूदी ठो समोसा ल दिस। या। दूदी ठो समोसा ल दिस, उत्ता दूर रभा डारिस साले हा। अउ मोरो में बांटा के समोसा के आलू ल झाड़ दिस। वाह। तेला नी केहंव, एकदम दुच्छा कंजूस कोचर हस बे। हैं, तोर नाम कचरू नहीं, कोचरू रहना रहिस। चल बे, तोरो साले, तोरो नाम बदरू नहीं, पदरू रहना रहिस साले। या, मोला पदरू कहाथे साले ह, देखे, मोला पदरू कहाथे। अउ आत आत ये दे भट्टी कर कुकरी ले हन, हैं, तेकरो पइसा ल तुमीच दे हो बे। वाह बेटा, कुकरी ले तो गोठियात हस। या। अउ चखना बर उकर के सरी पोटी रपोट के धरे हे, तेकर पइसा ल त मैं दे हूँ ना। या, पोटी के पइसा ला कहाथे देखे, हैं, अउ भट्टी में दू पौवा ले हन पिए बर, तेकर पइसा ल त मैं दे हूँ ना। वाह बेटा, पौवा के ल गोठियात हस। हाँ। अउ ओला पिए बर डिस्पोजल नइ रहिसे। त डिस्पोजल के पइसा ल त मैं दे हूँ ना। या, डिस्पोजल के पइसा कहाथे साले ह देखे, 4 रुपया पैसा बचाए बर उ भट्टी कर पड़े रहिस डिस्पोजल दू ठा, ते डिस्पोजल ला बिन के लानिस अउ उही म ढार के पियाए साले ह, देखे, अउ डिस्पोजल के पैसा कहाथे एकदम। या, त अच्छा होशियार हस का तिही ह, एकदम। साले सरी चीज ला गोठियात हस। हाँ। अब वो दिन हमर छेरी मरिस। हाँ। ओकर पूछी ला भूंज के खा हस, तेला त मैं नी गोठियात हों चार झन में। या, ओकर पूछी ल भूंज के खाइस कहत हस, हैं? अउ सरी पोटा ला धर के मैं ह निचोए हों, टावेल असन रिहिस भैया, तेला कोकम कोकम के धोती असन धोए हों, तेला त नी गोठियात हस। अच्छा आदमी हस। चल हटा भाई। त अउ कैसे भाई, अब्बड़ दिन होगे तेहा हमर गाँव नी आत हस? मैं नी आंव भाई तुंहर घर। ओ दिन के दुख ला गोठियाथस, मोर आँखी में आंसू आ जाथे। मैं नी आंव, मोर सुरता आथे त रोवासी लाग जाथे। कैसे जी, काय सुरता आ जाथे तोला? वो तुंहर सेप्टिक के सुरता हे। वो सरपंच बनवाए हे का सेप्टिक ला? हे? हाँ। वो हगरी कोली तुंहर? हाँ, सरपंच ह बनवाए हे भैया, हमर गाँव घरो घर बनवाए हे। या, घरो घर बनवाए हे? पहली सेप्टिक नहीं रहिस ना। हाँ। त रात बिकाल के झिम झान देख के, हाँ। सब रोडे तीर तीर में, हाँ। खरसी असन मड़ाए। हाँ। बरसात में ओती जातेस ना, हाँ। उल्टी आ जाती। वाह। लेकिन ये सरपंच सेप्टिक ला बनाइस ना, हाँ। त आज हमर गांव ह एकदम स्वच्छ होगे, आदर्श ग्राम होगे। हाँ, फिर ते अच्छा। ते कार तेहा का सुरता आथे कथस ते भाई? ओ, तुंहर बिन दरवाजा के हगरी खोली, साइज ह एकदम छोटे हे, जाबे त सोचे लाग जथे, बइठों कहाँ अउ पानी रखों कहाँ। जाने, अइसे तुंहर सेप्टिक भी आ, कैसे, कैसे जी? ओ दारी आए रहेंव, त बिहनिया ल उठ के ओ सेप्टिक में गेंव। हाँ, गे तो। त ना, तुमन खैरपा ला ओधा दे हो, दरवाजा उत नइ हे। त बइठे भी आ, अउ पानी रखे के जगह नइ हे। मुड़ी म बोही के मंजन घसत बइठे हों। अच्छा, मंजन घसत बइठे हों, अउ एक ठो मच्छर एती ला जमई, चट ले मारे हों। अच्छा। तहन एके कनिक में एती ला जमई, फेर चट ले मारे हों। ओहो। तहन एके कनिक में दोनों दहन ला जमई, ए दई के हाँ चट्टाक ले मारे हों। ओ सरी पानी ह मोरे ऊपर झलका गे, सरी कपड़ा लत्ता चोरो बरो होगे भैया। अच्छा। त तहान धोए बर तो एको बूंद पानी नइ बाँचिस। ओहो। हैं? अब सफाई तो जरूरी हे भैया। अइसे कहिके खैरपा ला टार के देखेंव, त एक ठो सुक्खा परसा के पान उकर परे रहय। त झिम झाम देखेंव, अच्छा। कन्हो त नइ हे। अइसे कहिके ओ परसा पान ल उठांव अउ उही म पोंछेंव। त पोंछेंव त सरी पान ह चरचर ले गुड़ा गे मोर भैया। बज्र दुख होगे। तहन उसने साफी ल लपेट के घर में आंव। अच्छा। त तुंहर घर भौजी ह नहीं? हाँ। चाहा ल धर के अइची, त उही देखिस, कइसे माछी झूमत हे गुड्डू, कइसे पियर पियर दिखथे गुड्डू कथे। मैं केहेंव, ये ह तुंहर घर भतीजा ह भौजी, कुकरी साग ला खाए रिहिस, सरी हाथ झोरे झोर रिहिस, तेला पोंछ दिस। तेकरे पियर पियर दिखत हे भौजी केहेंव गा। त अइसे दुख बिया, अइसन दुख बइरी के बइरी ल घलो मत दे। अच्छा। त अलकरहज बिया मैं भोगे हों, ते भोगे हों, कन्हो मत भोगे कथों गा। अउ मैं पढ़त रहेंव नहीं, त मैं सबसे ज्यादा होशियार रहेंव। वाह, चल बे, हमू पढ़त रहेन नहीं। हाँ। हमू अब्बड़ होशियार रहेन बे। वाह, सबले ज्यादा मैं होशियार रहे हों। काला बात करथा, रहे होबे, रहे होबे, फेर मोर से कम। वाह। ते मोर से ज्यादा हस बे, मैं तोर से डेढ़हा होशियार रहे हों। वाह, कइसे डेढ़हा होशियार हो जाबे? ले त मैं पूछत तेल बताबे, ले, तब जानहूँ। अभी बिंदास पूछ, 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 पूछ ना बे। वाह। पूछ। ले तो, एक ठो अइसे जानवर, जाने, एक ठो अइसे जानवर जे कुकुर असन दिखथे, कुकुर असन भूंकथे, लेकिन वो तीन गोड़ में रेंगथे। काय बता, चल बता, बड़ा होशियार बनथस, ले न बता। कुकुर असन दिखथे। हव। कुकुर असन भूंकथे। हव। लेकिन तीन गोड़ में रेंगथे। हाँ। काय जी, तुमन जानथो का? वाह, कोनो ल नी पूछना हे, ते बता ना, होशियार हस ते, ते बता। हाँ, ले, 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 ले। जतना सोचना हे सोच, अउ बता। काय, ले न, काय, काय, काय? नी जानो रे भाई, ले तहीं बता। हाँ। मैं जानत रहेंव, काला जानबे। कुकुर ताय बे। या, तो वो कुकुर ह तो चार गोड़ में रेंगथे ना। वाह, तो कुकुर खोरवा हे ना। या, हाँ यार। त देखे, मैं सबले ज्यादा होशियार हंव। त साले ज्यादा होशियार हों कथस। हाँ। ले तो, हाँ। मैं पूछत तेला ते बता डारबे। हाँ, पूछ ना बे, पूछ, पूछ, बिंदास पूछ। पूछों? हाँ। पूछ, पूछ, पूछ। ले पूछ, पूछ। जंगल में शेरनी, हाँ। जंगल में शेरनी हाँ। बच्चा देथे। हाँ, हाँ। त मोर का देथे रे? हैं? मोर का देथे? का जंगल में शेरनी बच्चा देथे? वाह, ओला नी जानहूँ बे। जंगल में शेरनी बच्चा देथे त मोर अंडा। काय, काय? अबे जंगल में शेरनी बच्चा देथे त मोर अंडा देथे। साले। नी जानही कहात होही। साले गधा, घात होशियार रहते हैं। हाँ। साले मोर हा अंडा दिही बे। मोरनी अंडा देथे। हाँ रे, सही में रे, बीड़ी नी सुलगा पाएंव। हाँ रे, सही बात बोलथस यार ते हा। साले, इही ल कथे साले, चतुर सियार। वाह, बड़ा जानत हस, चतुर सियार कहात हस, साले कोलिहा। तुमन देखे होहू, कोलिहा पूछी वाला, बिना कुछ पूछी के कोलिहा नी देखे होहू। आज देखो, बिन पूछी कोलिहा, ये दे बाड़ू कोलिहा। साले। ये अरे बाड़ू कोलिहा। अउ सुन ना, सुन ना, ते एह ल जानथस, हैं? सुरा मन ला 12 नंबर काबर कथे रे? सुरा मन ला 12 नंबर? हाँ। काबर कथे भाई, मैं तो नी जानंव यार। नी जानस ना? नी जानंव। ये देखे, मीच होशियार जी, जाने। काबर कि सुरा मन ना 2 नंबर ला खाथे अउ 1 नंबर ला पीथे, ओकर पेट में जाके 1 अउ 2 मिल जथे, तहन 12 नंबर हो जथे, जाने। तेकर सेती सुरा मन ला 12 नंबर कथे। हव। अच्छा। त अब मैं ज्यादा होशियार हों जाने, ते साले कोलिहा, बाड़ू कोलिहा। ते ह साले मोला कोलिहा कथस बे? हाँ। ते ह साले बिन पूछी के कुकुर हस बे। या, कुकुर कहात हस मोला? कइसे कुकुर हो जाहूं बे? साले, मैं कहीं ज्यादा कहि देथों नहीं। हाँ। तहन साले दुच्छा कुकुर बरोबर रोथस। या, देखे, कुकुर बरोबर रोथस कथे। कब रोए हों बे? कुकुर बरोबर तो रोथस बे। वो दिन कस के बोले तहन कुकुर बरोबर नी रहे। हाँ। देखे, मोला कुकुर कहात साले। ए, तोर सन तो गोठियाना बेकार हे। मैं तोर सन नी खेलों, जा, मैं नी रहंव, जा। ते नी रहा त मैं कर काय करहूं? का उखानों? बन झाड़ ला, महूं जाहूं।